कोरोना जे माहौल में तू फैलियल सन्नाटे खे मिटाए त ॾिस। इहो मौक़ो आहे ख़ुदि जो ख़ुदि सां मिलण जो। तू बस दरवाजे ते अंदरां खां तालो लॻाए त ॾिस। जय झूलेलाल। जी हाँ, लॉकडाउन जे हिन वक़्त में असां सभई पंहिंजे घर में क़ैद थी विया आहियूं। इन करे कुझु नयो कयूं, पंहिंजे फ्री टाइम जो सदुपयोग कयूं, कुछ ना कुछ इंटरेस्टिंग सीखूं। छो जो चवंदा आहिनि न, नेवर स्टॉप लर्निंग बिकॉज लाइफ नेवर स्टॉप्स टीचिंग। इन करे कुछ नयो, कुछ अनोखो, काई नई शुरूआत करण जी आइडिया खे ओपन अप कयूं। भले ही असांजो शरीर लॉकडाउन थी चुको आहे, पर पंहिंजे मन ऐं दिलि खे लॉकडाउन न कयूं। मुंहिंजी जान तिन था सदके जेके सिंधी सिखनि था। मुंहिंजी जान तिन था सदके जेके सिंधी सिखनि था। माउ पीउ जा ही दुलारा जातीअ जो मान कनि था। मुंहिंजी जान तिन था सदके जेके सिंधी सिखनि था। मां ॼाणा थी त घणेई असांजा सिंधी भाउर ऐं भेनरूं चाहींदे बि वक़्त जी कमी हुअण सबबु सिंधी लिपि सिखी न सघिया आहिनि। पर कुदरत असांखे इहो मौक़ो ॾिनो आहे त असां सभु सिंधी लिपि सिखी सघूं। जी हाँ, तव्हां सभु सिंधी लिपि सिखी सघो था। बस तव्हां लर्न सिंधी एप्लीकेशन खे डाउनलोड कयो। सिंधी संगत पारां लॉन्च थियल लर्न सिंधी एप्लीकेशन ते असां सभु सिंधी लिपि सिखी सघूं था। जीअं त तव्हां सभिनी खे ख़बर हूंदी त असांजो सिंधी साहित्य घणो क़दुरु सिंधी लिपीअ में आहे। इन करे उनखे सम्झण लाइ, उनखे ॼाणण लाइ असांखे सिंधी लिपि अचणु घुरिजे। इन करे तव्हां सभई डाउनलोड कयो लर्न सिंधी ऐप। ऐं स्पेशली मां यंगस्टर्स खे मेंशन कंदसि त तव्हां पक ई पक लर्न सिंधी ऐप डाउनलोड कयो, छो जो असांजी सिंधी ॿोलीअ खे, असांजी सिंधी संस्कृतीअ खे वधाइण लाइ इहो ज़रूरी आहे। महिरबानी।